कइसे करंव भगवान, कोन जगह म जावंव, कहाँ काम खोजत हंव, कइसे करके जिंदगी। अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। कालीच हमर गांव के चौक में चर्चा चलत रिहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। बस मोर बर एक यही मौका हे गा, चलो मैं पटेल के यहाँ चले जाथों और ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लुहूं। चलना चाहिए। जाते हुए ये पल छिन क्यों जीवन ले जाए, जोड़े यही तोड़े एक सपना, जाते हुए ये पल छिन क्यों जीवन ले जाए, क्यों जीवन ले जाए। ये पटेल के घर में आ गे हंव, आवाज लगाथों, घर में हवे या नहीं हे? पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश हरंव गा। अरे भूपेश, कइसे बहुत दिन के बाद दिखथस यार? कहाँ आथस, कहाँ जाथस, आजकल दिखस भी नहीं गाँव में तेहा। का बात ला बताहूँ भैया? अच्छा, अच्छा। खैर, ये बात ला छोड़। हाँ, हाँ। बस्ती तीन पता चलिस भैया कि ते कोई काम करने वाले खोजत हस। अच्छा, अच्छा। अउ मोला काम के जरूरत पड़ गे। हाँ, हाँ। त मैं तोर घर में काम मांगहूँ कहिके आहूँ गा। अच्छा, काम खोजत हस? हाँ। देख भूपेश, अइसे तो मोर कर बहुत सारा काम हे भाई, है ना? हाँ। लेकिन एक ठक बात सुने हों रे तुम्हर घर के रे। का बात गा? अरे वो तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे हे करके, है ना? और फिलहाल में तोर बड़े भाई ला भी जेल हो गे कहिके सुने हों, सही एक झूठ? हाँ भैया। अच्छा, अच्छा। मोर भाई ला तो जेल हो गे। हाँ, हाँ। लेकिन ये चोरी डकैती के बात ला नहीं जानों भैया। मैं जब भी घर से निकलथों गली में तो हर आदमी बात मोला कथे, मोला बहुत देख बाबू, तकलीफ होथे। मोर दिल हा थोड़ा सा दुख पाइस भाई, सोचा मैं पूछ पारेंव, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात नहीं गा। लेकिन भूपेश, मोला एक बात थोड़ा सोचे ल होगे यार, मैं का कहांव, कइसे कहांव, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई। हैं? का बात हे, बता ना गा। काबर के पूरा बस्ती वाला मन जान डारे हे, गांव वाला मन जान डारे हे कि तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले चोरी करे हे करके, है ना? हाँ। तो मैं कइसे टाइप के काम देंव भूपेश, कइसे काम देंव, बता ना, कइसे काम देंव? अच्छा। हाँ। एकर मतलब तोला मोर ऊपर भी भरोसा नहीं हे? अरे भैया, तो कइसे भरोसा करों यार, कइसे विश्वास करके काम वाह भैया वाह, मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगे बर आहूँ, अउ ते अइसे बात करथस जइसे कि अभी-अभी चोरी करके चले जाहूँ मैं तोर घर से। का ठिकाना जी, का ठिकाना? अरे मनु दाऊ घर ले अइसा तो चोरी करे तोर पिताजी हा, तो तोर का विश्वास करके मैं तोला काम देंव भाई? हैं? कइसे विश्वास करों, कइसे भरोसा करके काम देंव, बता? नहीं दे सकूं। कोई बात नहीं भैया। हाँ, प्रेम से चले जा यार, नहीं दे अरे हाँ, मैं तोर घर से चले जाहूँ भैया, तो जा ना यार, मोर समय नहीं हे भाई, चल, चल, चल भाई। अरे निकल यार, चल। ये भूपेश, ये भूपेश, का होगे बेटा? का होगे लाला? ओहो, का होगे बेटा? का बात ला बताहूँ दाऊ जी, आज तो मोर किस्मत मोर साथ में ही तमाशा बना के रख दिस दाऊ जी। मैं पटेल यहाँ काम मांगे बर गे रहेंव दाऊ जी, ओ मोला काम नहीं दिस, लेकिन अपन घर से मोला धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बतांव बेटा, ये दुनिया के रीति अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे। बेटा भूपेश, मैं तोला काला बतांव रे, मोला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा। मन्नू दाऊ हा राम साय के पैसा ला खा दिस। यहा दे ताना मारत हे बेटा। भाई तोर बाप के कमाई के पैसा ल खाहूं गा, जे बेचारा मोर यहाँ कमात कमात बूढ़ा होगे, अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई के पैसा ल खाहूं। अरे अतिक तो निर्दयी नहीं हो सके रे लाला, अइसे गोठियाथे हमर गांव के मन। दाऊ जी, मोला दुनिया से मतलब नहीं हे दाऊ जी, मैं जानथों अउ विश्वास भी करथों, अइसे नहीं कर सकूं। अइसे नहीं कर सकूं बेटा भूपेश, अइसे कइसे करहूं मैं हा? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही, अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने काम नहीं राखे बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे ते हा? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी, मोला पैसा के अब्बड़ जरूरत हे। कोनो मेर काम मिल जाए तो करे बर तैयार हों, लेकिन मोला कोनो काम ही नहीं दे तो मैं कइसे करके जिंदगी गुजारूं? सही बात ला कहत हस बेटा भूपेश, लेकिन ते सुखियारी आदमी हस रे लाला, मेहनत के काम करबे ए मुड़ी तक पसीना तर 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 गोड़ उतरी। का मस्त काम ल ते करबे रे। ए लइका ल देखथंव ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोरे काम हे, उही ला घला कर लेते बेटा ते हा। तोर कर काम हे? हाँ ये तो मोर बर बड़ा खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नहीं परे लाला, केवल दिमाग लगाय पड़थे, दिमाग। तहाँ तो पैसा पैसा रे। अच्छा। हाँ बेटा। तो का काम हरे दाऊ जी, मोला बता ना दाऊ जी, मोला काम के जरूरत हे दाऊ जी। ए सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नहीं जानस? अरे काला जानबे बेटा, गांव में रथस, उहाँ कन में का खुश रह, त काला जानबे। अरे शहर में जाते तब न जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे सट्टा ये चीज रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया मिलथे? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगात रे, 800। अरे यार, ये तो बहुत सुंदर काम हे दाऊ जी। अरे अतका छोटे से काम और अतका ज्यादा पैसा। अरे अरे अरे, तो मैं तो सप्ताह दिन में मालामाल हो जाहूं दाऊ जी। अरे मोर आशीर्वाद रे लाल, सट्टा में इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे। अरे मन्नू दाऊ कहा रे, मन्नू दाऊ से बड़े आदमी बनबे, गांव में से ठाट बाट से रंगबे बेटा। अरे दुनिया तो सलाम करही रे। अच्छा, हाँ बेटा। तो ये बता दाऊ जी, मोला कैसे करे बर लगही? अरे नंबर रे, नंबर रे, नंबर में पैसा ला लगाबे, जोड़ी फंस जाही। 1 रुपया के 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी बस, ते बहुत सुंदर काम बताएस मोला। आज के बाद मैं सट्टा नंबर लगाए बर ही जाहूं और बहुत पैसा कमाहूं। अउ ये हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, ते इहीच काम कर ले रे, लेकिन भूपेश, तोर स्थिति ल देखथंव नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अरे ये दिन देखे पर मोला मरना घला नइ आय कथे रे। कैसे गोठियाथस दाऊ जी? ते कैसे जीथस बेटा भूपेश, ते कैसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल हो गे, बाप मर गे, अतेक बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कैसे जीथस रे बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना, तेकर बाद सिरप बिरप नी पीते रे। कैसे गोठियाथो दाऊ जी? मैं एक एक रुपया पैसा बर तरसत हों, मैं कहाँ से गोली सिरप लेके लाहूँ दाऊ जी? अरे कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप ला नी पी बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। दाऊ जी, अइसन दवाई तो कहीं सुने नहीं हों, पर ए मिलथे कहाँ दाऊ जी? अरे भट्टी में तो मिलथे। दाऊ जी, कहीं तो शराब के बात तो नहीं करत हो दाऊ जी? अरे शराब कबे सपना खराब हे बेटा, अउ दवाई कबे ना, भगवान कसम पक्का दवाई हे। नहीं दाऊ जी नहीं, मैं बचपन से लेकर आज तक अपन जीवन में नशा पानी के उपयोग नहीं करे हों। अरे अभी नहीं, कभी नहीं, मैं जीते जी काम कभी नहीं कर सकत दाऊ जी, कभी नहीं कर सकत हों। ये राम राम विचित्र जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक सिरप ला पियथे। अबे टूरा नी पियों कथे ले बता। अरे ते इहीच कर खड़ा रह, मैं 5 मिनट में आथंव। ए भूपेश, ए भूपेश, एक कनी पी ले ना बेटा। अरे पी लेते ना, तोर मुड़ी के वजन हल्का। एक बार का 50 बार कबे तो अभी नहीं हो सके दाऊ जी, जब बतावत हों। अरे मोर यहाँ नौकरी से तेकर लइका कहिके मैं तोर बर सोचथंव बेटा, नहीं तो मोला कहाते मर जाय बात। दाऊ जी, एला ते शराब कहिथस, पर ये तो तेजाब हरे दाऊ जी, मोर मुंह जला दिही दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहली बार पीबे ना तो सिरप से लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। त ते काबर सोचथस, पी ना रे, पी ले बेटा, पी। हाँ, पी ले बेटा। अब मस्त लागी भूपेश, तो टेंशन खतम समझ। बने लागत हे रे, मैं कहा तो तोला लागी कहिके। ये तो चक्कर चक्कर गोल गोल लगत हे दाऊ जी। हाँ? चक्कर चक्कर गोल गोल लगथे। बोल का तो बोले नहीं निकलत रे। एको कनी अउ पीबे ना बेटा, तब ना तोर बोल निकलही रे। अरे पी ले रे दबा के रे। अभी तो ला रे, चल पी। अब मस्त लागी भूपेश तोला रे। अब तो टेंशन खतम समझ। दाऊ जी, अरे, सचमुच मोला बहुत आनंद आथे दाऊ जी। लेकिन मोला पहले ये बता, हाँ। मैं तोर से भी बड़े आदमी बन पाहूँ। तोर से बड़ा आदमी बन पाहूँ? अरे बन पाहूँ अउ नी बन पाहूँ वाली बात नहीं है रे। तैं तो बड़ा आदमी बन गे। पता नहीं। तो एक काम कर। कैसे करूँ लाला? छोड़ यार, कुछ मत कर, ला मोला एला दे। ले चल, तोर हो गे रे। मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया की हर चीज भूपेश के हो जाय कहिथों। चल तोर हो गे, जा। ये दाऊ जी। हाँ, का हे बेटा? अब ना तैं मोर कन होशियारी मत मार, बता। मोला फालतू बात बिल्कुल पसंद नहीं है। हाँ, तो चढ़ गया, आधा कभी नहीं चढ़े। मोला सट्टा खेले बर जाना है। हाँ, तो जाना न मोर लाल। तो शाम के तैं मोर घर, मोर से मुलाकात करे बर आबे। हाँ, तो जाते अच्छा से रे। जा तो ना यार। ले जा ना, जा। अरे जा रे जा। अरे सट्टा खेल के बढ़िया आदमी बनबे। दारू पी के बढ़िया आदमी बनबे। मोर गांव में का कथे रे? प्यार के मंदिर, प्यार के मंदिर, अउ तोर प्यार के मंदिर ला बर्बाद करके ना छोड़ दूँ ना। कभी इस पक्ष में, कभी उस पक्ष में, बजता ही रहा हूँ मैं। बजता ही रहा हूँ मैं। बजता ही रहा हूँ मैं। आज माँ ले आवाज लगाथों, घर में करत का हे? माँ, ये माँ। कतका देर के तोला बुलात हँव, समझ नहीं आय का करत रहिथस। अच्छा बता दे, कहाँ गे रहेस? भूपेश, आज तैं का स्थिति बना के आस बेटा? दारू पिए हस ना? हाँ, हाँ, मैं दारू पिया। भूपेश, दारू बहुत गंदा चीज हे बेटा। एकर से तैं दूर रह भूपेश। थोड़ा थोड़ा बाद में सोचना समझना नहीं, रोने बर लग जाता। पहली बात तो सुन ले माँ। अरे हम जो गरीबी के जिंदगी गुजारत रहेन, गरीबी खतम। ये तोर बेटा ला काम मिल गे माँ, काम। अरे छोटे से काम और बहुत ज्यादा पैसा। लेकिन हाँ, मोला कुछ रुपया लगाए बर पड़ही माँ। कम से कम तैं मोला 50 रुपया दे दे माँ, मैं काम में जाहूँ। आज ऐसे तोला का काम मिल गे बेटा, जेमे तोला पैसा लगाए बर पड़त हे? माँ, तैं सुनबे ना, खुश हो जाबे माँ। मोला बस अतकेच करना हे, दारू पीना हे, सट्टा खेलना हे, बस। भूपेश, ये दारू बहुत गंदा चीज हे बेटा, एकर से तैं दूर रह भूपेश। अतिक सुंदर हमर घर दिखत, पूरा बर्बाद हो जाही बेटा। माँ, माँ, मैं अपन तरीका से काम करूँ, तैं फालतू बात मत। तैं मोला 50 रुपये दे दे माँ, मोला सट्टा खेले बर जाना हे। भूपेश, तैं 50 मांगस, ते मैं 100 देंव बेटा। आज मोर हाथ में 1 रुपया पैसा नहीं हे भूपेश। नहीं माँ, ऐसे झन गोठिया माँ। ये तोर बेटा के जिंदगी के सवाल हे, मोर भविष्य के सवाल हे। मैं कुछ कमाना चाहत हँव, मैं अपन घर के स्थिति सुधारना चाहत हँव माँ। अगर तैं मोर मदद नहीं करबे तो मैं संसार में कोन ला मदद मांगे बर जाहूँ माँ? माँ, ये काम ला मत करे करके तैं मोला पैसा देना नहीं चाहस, मैं जानत हँव। अइसन मत सोच ना माँ, मैं तोर आगे ये हाथ जोड़त हँव माँ, एक बार मोर मदद कर दे माँ, एक बार। अरे कहे तो मैं तोर पाँव भी पड़त हँव। पीरा ला सहि लेबे ना। मोरी मया एक बार मोर मदद कर दे ना माँ, एक बार। चुप रहिबे ना। माँ। मोरी मयारू बेटा, चुप रहिबे। सेवा करो माँ। घेरी बेरी घेरे हे गरीबी। कइसे चलही बेटा हमर जिंदगानी, मोरी करेजा जानी, चुपे रहिबे ना, मोरी मयारू बेटा, चुपे रहिबे ना। मोरी मयारू बेटा, चुपे रहिबे ना। मोर हाथ में पैसा रहतिस तो दे देतेंव बेटा। बस माँ, बस, बहुत हो गे माँ। अरे कतका समय के मैं तोला पैसा मांगत हों, अरे रोत हों, गिड़गिड़ात हों, लेकिन मोर ऊपर तोला दया नहीं आय ना का हे माँ? अरे हाँ, कभी ते मोला अपन बेटा मानते तो तोला जरूर तकलीफ होतिस माँ, जरूर। आज तोला का हो गे बेटा? हाँ माँ। ते तो मोर कलेजा के टुकड़ा अस मोर लाल। तो दे दे ना माँ, मोला 50 रुपया दे दे, केवल 50 रुपया, लेकिन नहीं देस, कभी नहीं देस ते मोला पैसा। मैं जानत हों माँ, वाह माँ वाह, बहुत सुंदर। अरे पल भर में ते माँ और बेटे के रिश्ता बता के धन्य कर देस मोर जिंदगी ला। तो वाह, आज ते अपन बेटा के फैसला सुन ले कि मैं का चाहत हों, मोला का चाहिए, मोला जीना कइसे। पहली मोर बात सुन। ये तोर बेटा ला दुनिया के रिश्ता नाता से कोई प्यार नहीं हे माँ। मोला मात्र पैसा चाहिए, पैसा। अगर ते मोला पैसा नहीं देस तो सुन माँ, आज के बाद हम दोनों की जिंदगी के रास्ता अलग-अलग हो गे माँ। जा माँ, अब ये मोर घर छोड़ के चले जा। आज के बाद मोला तोर सहारा के कोई जरूरत नहीं। ए दुनिया में तोर सिवा मोर कोन हे बेटा? ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ भूपेश? देख माँ, मैं तोला बड़ा प्रेम से कहत हों कि घर छोड़ के चले जा। अगर ते प्रेम से नहीं जाबे तो मैं तोला ए घर से धक्का मार के निकाल दूँ, लेकिन कभी तोर साथ में जिंदगी नहीं गुजारूँ माँ। तहीं बेटा, अरे मोर खुशी बर, तहीं पोसइया, मोर खुशी बर, तहीं मोर 50 रुपया नहीं दे सकिस। तो ये संसार, ए संसार की का खुशी छोड़ के बेटा नहीं चाहिए मोला तोर जैसे माँ। जरूरत नहीं, मत चले जा यहाँ। ए घर ले मोला मत निकाल ना बेटा। अरे वो दिन ला याद कर भूपेश, जेन दिन ए अचरा के छइयां म छुपा के तोला सात धार के गोरस पियाएंव बेटा। तोला उंगली पकड़ के गली में चले बर सिखाएंव। अउ आज ते मोला घर से बाहर निकालत हस। अरे मत बोल, अइसन मत बोल, जा यहाँ से चले जा। अरे समझ में कि आज के बाद मैं तोर बर मर गे हों, अउ ते भी मोर लिए मर गे समा। जा, जा, ये घर के दरवाजा तोर बर हमेशा, हमेशा के लिए बंद हो गे माँ, जा। मैं तोर हाथ जोड़त हूँ बेटा, ए घर ले मोला मत निकाल। तोरे पाँव भी परत हों बेटा। अरे बाप बने तो जा, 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 ये दुनिया संसार के पाला पड़ गई। तो कम से कम पल भर की खुशी पर निकल जाए। दोनों हाथ जोड़त हों बेटा रे। बेटा रे, मोरी लाज बचैया। दोनों हाथ जोड़त हों बेटा, तोरे पाँव परत हों। दोनों हाथ जोड़त हों, तोरे पाँव परत हों। बेटा रे, मोरी लाज बचैया। बेटा रे, मोरी लाज बचैया। अरे जाके कोई चुल्लू भर पानी में डूब के मर जा, या अपन गला में रस्सी लगा के कोई पेड़ में लटक जा। कोई मतलब नहीं हे मोला। अरे ते का समझथस कि मोर हाथ में पैसा नहीं हे तो जिंदगी नहीं गुजार सकों? अरे हाँ, मोर हाथ में पैसा नहीं हे, लेकिन ये मोर घर में बर्तन हे, बर्तन। ये बर्तन ला बेचहूँ, दारू पीहूँ, सट्टा खेलहूँ। अरे मोला माँ नहीं, पैसा चाहिए, पैसा। चल यार, बर्तन बेचे बर जाना हे फिर। एक बार तोर माँ के कहना ल मान ले बेटा। ए दारू बहुत गंदा चीज हे, एकर से ते दूर रह भूपेश। ते बार बार ये बात मोला मत कहे कर, समझ गेस ना? अउ सबसे पहली ते मोर रास्ता छोड़ दे, मोला जाना जल्दी हे। अरे ते का मोर रास्ता रोकबे? ए घर छोड़। मोरी ललिया, आजा मोरी ललिया, कहीं मोरी जीवन साथी हो, कहीं मोरी जीवन साथी, आँखों की तारा। हे भगवान, ए गांव ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ भगवान? ए गांव के गली खोर मोर माता पिता के समान हे।